मैंने 1 घंटा 31 मिनट गोला हो बढ़िया कोई पूछा का है हमार पैर डैमेज बन ढेर देर खड़ा होकर मैं दुखा जाला तो तनी अधिका खींचला ठीक है बबुआ लो बा कतना श्रद्धा से कहता लो कि बे हजी तनियो भर बढ़ा दी हमारा सना कहेला हम ते बड़ी बढ़ा दी थी एक कहतल बे हजी रहे दी पैसा मिलेला न हम 1200 क फुहर ना बोलो पैसा तारा तनियो भर बढ़ावे के कर माने तार पावर खत्म बा पैसा बढ़ावे वाला करो बबुआ तू कहला बढ़ावे के तू ही कहला बढ़ जाई ऐसे कि हयो पंडित जी चिरकी राखत ले हां हम कटवा देले बड़े जान तरह के भागे के बेरउए ध ले तारे सब चली गीत संगीत में बढ़िया गौला मिला जुला के सभ्यता में रहला बाकी देखी बकुला कतनु हंस के चाल चली मछरी देख ली टपक दे मार दिया अभी तो कितना खेप के बेचारू रहले हां हमारा तो खेपत ढेर दिन हो गई कितना खेपले रहले हां बाकी तब लयदारी में बोल रहे तो हमरा दुख ना लगी तो जीत प्रेमावा तो बोले के कहतली हां कहतर कि इनकर आई से हतना सुंदर बात बोला हतर से कतना उम्मीद से हम गौनो ही गावता नहीं कि अजीत संग निमन गौनो ही तो बोलियो जिले कहे कि लंगड़ भईवा बाउर ना हो प्रतिद्वंदी पहले शुरू पहले बड़े जन लेवल के बोलर ले वही लेवल के बोल न्योता का माने का होला 51 को दिले बड़े 51 को दी 51 को दिले बड़े 1051 कोई तो कहबो कि ढेर धनिक बनतर छोड़ अब तरह से न्योता ना चली लेवल में जवाब दिले पहले फुहर अब ना बोली कहीं पल्लू जी के भैया पुरस्कार देने हम हे परमात्मा इंकरात्मा में आजो से निमन गुण भरो छत्री वंश में बड़े रहन इनका ठीक कर सांवरिया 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 रे अब तो लगभग कुल याद कइले ले बड़ा कोनो कमी रहने के कोई कोई जतनी लपक कि अब बिरहा के गायक 99% ज्यादा बेल्ट बा बिरहा वही रे गावेला का है करेजा में जोड़ चाहे दूध पियले बड़े तो लो हिन हिन आला लो तो कहला ला हमरा देखा कहला त याद पड़ गइल कि समरिया मार दबा तो मजा एक बेर हुल लेबा तो बिगड़ जाई आराम आराम से कोनो काम चाहे आराम आराम से सब सीखो ए जगत में कहे खातिर सभे बा ई परिवार ई संगत माता पिता भाई जस्ट एज रोल एक सीन निभा रहे हैं आप कैसे जैसे ट्रेन में आप रिजर्वेशन कराए हैं
22 नंबर सीट आपका है, 23 किसी और का है, 24 किसी और का, 25 किसी और का, लेकिन आपको यहाँ से लेकर उस सीट से मुंह हो जाता है कि उस सीट पर केहू बेदाम के दाना गिराई तो झगड़ा कर देबो। कहाँ ले जले दिल्ली नहीं खेआई, जहाँ मंजिल से उतरल कितना लड़का सीटिया छोड़ी से फाड़ के उतरल तक बेहन दोसर केहू के हो जाए। सारी रोल बा कब ले बोले सांस चलत रहे, ई जो स्वर निकल रहा है यही ईश्वर है। गायकी अजीत बबुआ बहुत सुंदर तू गावेलो, लेकिन लेक्चर खोजे के पड़ेला। एक कवि लो लिख के ना दी चुटकुला लेक्चर बाणी का अंदाज, कवि लो लिख के ना दी बाणी के अंदाज तरह में हो बबुआ का बढ़िया बा। जितना सुंदर तू लोग कोहर देता रहो आज रोक तब पर हलो अजीतो रोले हम बड़ा दर्दनाक रोवाई एक लड़का रोले रहे, हम अभी नया रहने तो ये आवाज में एक लड़का रोले रहे, बाबू विराट सिंह नाम रहे, दल छोड़ दे ले। हे यूट्यूब वाला भाई लो डोली हो मौत रामायण छू के क्रिया खा आवते भेटाई लगी ना गाड़ी में ढेला तू बेच दे बोले जाके 1200 में हम जानते हैं। हां कल गिरे को पहुंचिए ना अच्छा अच्छा काल के व्यवस्था में बड़ा कौन बात देखी पियकड़ जितना तेज क्रिया खा ले सनू उतना तेज केहू चिकना ना खाई। ओरिजिनल माटी के लही हनुमान पट्टा वाली हमरा गीत पर ध्यान से नहीं को भाई लो सुनी हो आ पुरनियों का गालू आ कोहम तने पर तनी अमल करी हो कि क्या हुआ आरे नहीं खा आपन जगत में जगत में ए प्रधान जी के हुओ नहीं खेयापन बा एक माई के गर्भ से पैदा होता नहीं जा तने के हाथ उठाओ तो एक आदमी जेकर बाबूजी अपना भाई में एक में बाड़े जब खास भाई के जियत में हमने के नहीं जा हो तो मरनो प्रांत के कर हटे ड्रामा लागल बा केहू प्रधान बनल बा केहू जिला पंचायत बनल बा केहू विधायक बनल बावे जाए के सबका बा ए जगत में केहू नहीं खेयापन जगत में केहू नहीं खेयापन झूठो मूठो अरे रोज है धोखा रखल बाय अपनापन रखल बाय अपनापन जगत में केहू नहीं खेयापन जगत में केहू नहीं खेयापन अरे लागल बजोले रुपया पाले बतौले भाई लो रुपया पाले न तो लूट के थाती बेटा बेटी नाती लूट के थाती बेटा बेटी नाती
आपन रिश्ता का कोने दा समापन जगत में केहू नहीं खे आपन जगत में केहू नहीं खे आपन साथी गोबर तोहरो पाथी भाई लो गोबर तोहरो अजीत हो तने ध्यान से देखी हो बिना मतलब के सटीना के हुआ के बिना मतलब का सटीना के हुआ बका कोकत खासत अपन जगत में केहू नहीं 50 रुपया जगत में केहू नहीं खे अपन बदल दे 50 में मुझे लाख समझाया दिल मेरे आपा कहने की कलाकारी ना बेचाला नाम बेचाला अभियंता आइल बड़े कुछ को ना गई हैं तब वो लोग जुटो रहलन अब चलिए जलो तो का करो लो पहले के जमाना में बोरा बिछा के बोर्ड जेब हो मेहरारू तेरे बेर फोन करते हेलो डार्लिंग आओगे कि मैं आ जाऊं ना आओ तने पहले ला जुग क्या का पड़ गेलो सबरे लबदा ले जे बका कहत ले अरे तना ना ठीक है कोनी सुननी हतो ए बेरा मो छाई ठाइट के मर्दाना बनल बनी जा अब मेहरारू जेला पे कहते कहां रोले हो बेरे से कहां रे माता जी धीरे धीरे बोलो ना दिया सुन ली मेरा गलती को नहीं था ये बताओ बाकी गाड़ी के सुनेला के हम जितने लेट से जो बोलू उतने गाड़ी सुनो मौगी बिछौना पर उल मिल कोइले होई लांगड़ा नतिया जो बाबा तरत फरक नहीं सुते को पर तो ही जवड़ा में कहे अरविंद साहब देखावा भाई हलचल जी आज ये तहार बा को केहू और के रहे ओकरा पहले केहू और के रहे ई देखावा लागल बा कबले मतलब के यार पड़ल है पल्लू तरह में बजावता रहे बीच में 2 साल हट कर ले का है मतलब पैसा खाती गलती कनी हां रिम झिम दिलीप गिरी में नचत रहली 200 बढ़ौनी हमरा में आ गइली मजबूरी में 200 घटौल ह तब उतार में चल गइली प्रेम व्यवहार मजबूरी लगता करू देखो राष्ट्रपति भवन के कुकुर के राष्ट्रपति भवन के कुकुर के चिकहटी के कुकुर में फर्क हो जल्दी होला अजीत गलती ना नु ड्राइवर तू रखले बड़ो ड्राइवर हमहू रखले बानी ड्राइवर मोदियो जी रखले बड़े लालुओ जी रखले बड़े कुल जने के पावर में अंतर बा तनख्वाह एके बा पावर में अंतर बा एगो विधायक के गाड़ी चलाइबो तारा से लोग पैर भी करावला कि 10,000 दे के विधायक जी काम करा दी हमने गाड़ी चलाइबो फाका दे के 2 फाइट कसा जाइबो पर हाथ हमारे इतना रोकबो रोका के समय समय का अंतर हो जाता कोहे अरविंद सब ई बातें देखावा
के करा पर करी हम दावा ए भाई लोग के करा पर करी हम सोनू संग दिल के संगवा में मिल के सोनू संग दिल का संगवा में मिल के करतन जीवन यापन जगत में केहू नहीं खेआबो जगत में केहू नहीं खे